नाज़रीन, भिरा रोड में हदखलिन खिलाफ़ इंतजामिया जागी पई है। शहर के मुख्तलिफ़ इलाक़नि में कार्रवाई कई वयूं। कार्रवाई दौरान शहरिन ऐं इंतजामिया विच में नोटिस न ॾियण तां छिकताण पिणु नज़र आई। रिपोर्ट कर रहा है मजीद कीरियो। भिरिया रोड एंटी इंक्रोचमेंट एसएचओ मोहम्मद इस्माइल जरदारी, असिस्टेंट कमिश्नर भिरिया शाहिद हुसैन सरकी, टाउन ऑफिसर अब्दुल हफीज़ वगण पंहिंजी टीम सां गॾु स्टेशन रोड, शाही बाज़ार, फारूक आदम चौक ते हद दख़लनि ख़िलाफ़ कार्रवाई कई। कार्रवाई दौरान काफ़ी हंधनि ते शहरनि ऐं इंतजामिया में छिकत आण पिणु नज़र आई, जॾहिं त इंतजामिया पारां दुकाननि ॿाहिरां पियल फटा, शोकेस, बेंचूं खणाए पुलिस हवाले कयूं वयूं। वाकई जेकॾहिं कनि था त सभिनी सां हिकु जहिड़ो बर्ताव कयो वञे ऐं ॿियो हिननि कंहिंखे नोटिस बि कोन ॾिनो आहे ऐं अॼु तो अची हिननि सभिनी सां कमु कयो आहे। ऐं जेका नालियुनि खां ॿाहिरि आहिनि हुननि से जेको आहे नालियुनि खां इंक्रोचमेंट त नालियुनि खां अॻिते आहे, हुन ते कोन्हे। हे ॿ टे हितां जेका आहिनि दॿा ई खणी हिननि जा वरी हुन खां पोइ ऐं जंहिं हे कंहिंजे चवण ते हिननि हीअ जेको आहे सो असां सां नाजाइज़ी कई आहे। हम सोच रहे थे कि शायद चेयरमैन के वक्त में भिरिया रोड साफ़ सुथरा नहीं था, अब एडमिनिस्ट्रेटर आ गए हैं तो अब साफ़ होगा, लेकिन बड़ा जुल्म है। उसके बाद तो उससे ज़्यादा गंद जो है वो बढ़ गया है। पूरे शहर में जगह जगह गंद, अभी ईद गुजरी है, इतनी बदबू और धप आ रही है, जगह जगह आप गलियों में देखें कोई सफाई का हाल नहीं है। अगर आपको जो है हद दखलियों के खिलाफ ऑपरेशन करना है, कोई नोट्स भेजें और एक तरफ से शुरू हो जाएं। कहीं रोडों पर जो है 10 फुट गुजरने की जगह नहीं है और कहीं पर 50-50 फुट भी जगह है, उसके बावजूद उनको तंग करना ये हद दर्जे की ज्यादती है। मैं गेट जो है तव्हां भली चेक करे था सघो, 6-7 इंच ॿार आहे, सिर्फ़ु 3 इंच फुट ॿार हो बि खणी आन टोनर ॿिन्हिनि पासे जा, ॾिसो भली साम्हूं हो मां खणी आहियां। हिकु नोटिस ॾियण अॻु में चवनि अची हर बंदि लॻो पियो लॉकडाउन जे करे, हुन खिलाफ़ अची असां त घर वेठा आहियूं, दुकान त बंदि आहिनि न असांजा, पोइ ख़बर सामान तव्हांजा सामान खणी आहिनि सभु। सफाई तो बिल्कुल न होने के बराबर है। अगर इंक्रोचमेंट है तो भिरिया रोड खाली शाही बाज़ार नहीं है, स्टेशन रोड है, पक्का चांग रोड है, यासिन कॉलोनी है। सिर्फ एक शाही बाज़ार में इंक्रोचमेंट करके गरीबों को तंग करना। जहाँ रोड 50 फुट है उन दुकानदार को तंग किया जाता है, यहाँ पे रोड 10 फुट के उनको कुछ भी नहीं किया है। किस लिए? 500,000 के चक्कर पे। मां न्यू जगह जॾहिं ठाही त तॾहिं टाउन वारा किथे सुता हुया। अगर उन्हनि खे ख़बर हुई त मां जाइज़ी पे थो कयां, अची मूंखे नोटिस ॾियनि आहे। बाक़ी रही ॻाल्हि आहे सफ़ाई जी, जेको कमु आहे शहर जो उहो नथा करनि, बाक़ी ग़रीबनि खे अची तंग था करनि, रेड़ी वारनि खे तंग बि था करनि। कार्रवाई कई आहे हद दख़लनि ख़िलाफ़। उन्हनि में शहरनि ऐं समाजी अॻुवाणनि समेत काउंसलरनि सख़्तु एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। हिननि जो इहो ई चवणो हुयो त असिस्टेंट कमिश्नर जेको आहे हद दख़लनि जे आड़ में जेको आहे असां सां नाजाइज़ियूं करे वियो आहे। हिननि सिंध हुकूमत समेत आला इख़्तियारनि खां घुर कंदे चयो त असिस्टेंट कमिश्नर ऐं एंटी इंक्रोचमेंट ख़िलाफ़ कार्रवाई करे ऐं असां सां इंसाफ़ कयो वञे। कैमरामैन गफ़ार चना सां गॾु अब्दुल मजीद कीरो, आवाज़ TV, भिरिया रोड।